Chapter 2, Hospital Conversation. Number 1. I need to see the doctor. मलाई डाक्टरलाई भेट्न आवश्यक छ। जि डाक्टर क्यं वने माल। जि डाक्टर क्यं वने माल। Number 2. When is the doctor free? डाक्टरको कहिले फुर्सद हुन्छ? डाक्टरया गबले लि लाइ? डाक्टरया गबले लि लाइ? Number 3. I need to meet with the doctor for my wife's checkup. मलाई मेरी श्रीमती जाँच्नको लागि डाक्टरसँग भेटघाट गर्न आवश्यक छ। जितः जिमि कलाः क्यनेत डाक्टर नापलाये माःगु दु। जितः जिमि कलाः क्यनेत डाक्टर नापलाये माःगु दु। Number 4. I'm sorry, the doctor is not taking new patients. मलाई माफ गर्नुहोला, डाक्टर नयाँ बिरामी हेर्नुहुन्न। जितः माफ यानादिसँ, डाक्टर न्हूपिं मफुपिं स्वइ मखुत। जितः माफ यानादिसँ, डाक्टर न्हूपिं मफुपिं स्वइ मखुत। Number 5. Hello, how are you? नमस्कार, तपाईंलाई कस्तो छ? ज्वजलपा, छितः गय् च्वं? ज्वजलपा, छितः गय् च्वं? Number 6. I'm not feeling well. मलाई सन्चो छैन। जितः म्ह सुकु मरु। जितः म्ह सुकु मरु। Number 7. What is the matter? के भयो? छु जुल? छु जुल? Number 8. I have high fever for the past 2 days. 2 दिनदेखि मलाई धेरै ज्वरो आइराखेको छ। निन्हु दये धुंकल जितः तसकं ज्वरो वयाच्वंगु दु। निन्हु दये धुंकल जितः तसकं ज्वरो वयाच्वंगु दु। Number 9. I'm suffering from cold and cough. मलाई रुघाखोकी लाइराखेको छ। जितः सेखं चानाः मुसु वयाच्वंगु दु। जितः सेखं चानाः मुसु वयाच्वंगु दु। Number 10. My eyes are watering. मेरो आँखामा आँसु आइराखेको छ। राखेको छ। जितः जिगु मिखालय् ख्वबि वयाच्वंगु दु। जिगु मिखालय् ख्वबि वयाच्वंगु दु। Number 11. I have a runny nose. मेरो नाकबाट सिँगान बगिराखेको छ। जिगु न्हासं न्हि वयाच्वंगु दु। जिगु न्हासं न्हि वयाच्वंगु दु। I have a headache. मेरो टाउको दुखेको छ। जितः कपाः स्यानाच्वंगु दु। जितः कपाः स्यानाच्वंगु दु। Number 13. I have a bad stomach ache. मेरो पेट धेरै दुखिराखेको छ। जितः तसकं प्वाः स्यानाच्वंगु दु। जितः तसकं प्वाः स्यानाच्वंगु दु। I feel like vomiting. मलाई उल्टी लाग्ला जस्तो भइराखेको छ। जितः बान्ता वइ थें जुयाच्वंगु दु। जितः बान्ता वइ थें जुयाच्वंगु दु। Number 15. I'm feeling extremely tired. मलाई अत्यन्त थकाइ लागिराखेको छ। जितः तसकं त्यान्नुसे च्वनाच्वंगु दु। जितः तसकं त्यान्नुसे च्वनाच्वंगु दु। Number 16. I'm feeling very weak. मलाई धेरै कमजोर महसुस भइराखेको छ। मलाई धेरै कमजोर महसुस भइराखेको छ। जि बमलाःगु थें च्वनाच्वंगु दु। जि बमलाःगु थें च्वनाच्वंगु दु। Number 17. I am giving you medicines for 3 days. म तिमीलाई 3 दिनको लागि औषधि दिनेछु। जिं छन्त स्वन्हुयात वासः बी। जिं छन्त स्वन्हुयात वासः बी। Number 18. You have to take medicines. तपाईंले औषधि लिनै पर्छ। छिं वासः नये माली। छिं वासः नये माली। Or छिं वासः नये हे माली। Number 19. Get well soon. चाँडै निको हुनुहोस्। याकनं लनेमा। Or याकनं लनेमा। Number 20. Thank you very much, doctor. धेरै धन्यवाद, डाक्टर। यक्व यक्व सुभाय्, डाक्टर। यक्व यक्व सुभाय्, डाक्टर।